अस्सलाम नाज़रीन, मेहरान टीवी में भलीकार मां मुबशर सोलंकी। सब खां पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। कराची जे गुल प्लाज़ा में अॼु 5 ॾींहं बि रेस्क्यू ऐं सर्च ऑपरेशन जारी। इमारत मां वधीक 2 ॼणनि जे लाशनि जा उज़वात। फौतुनि जो अंग 30 थी वियो। वधीक 3 फौतुनि जे लाशनि जी सुञाणप। मरियम, रिज़वान ऐं शेरऊस शामिल 11 लाशनि जी सुञाणप थी चुकी। पुलिस सर्जन डॉक्टर सुमैया मूजिब 17 लाश सुञाणप जोॻा न आहिनि। 50 वारसनि जा नमूना DNA लाइ उमारिया आहिनि। डीसी ॾखण जो चवणु आहे त 85 माण्हू अञा लापता आहिनि, जिन जी ॻोल्हा जारी आहे। आख़िरी लापता माण्हू ताईं इमारत खे नथा ठाहे सघूं। गुल प्लाज़ा साने ते क़ौमी असेंबली में PP ऐं नवाज़ लीग अॼु ॿीहर आम्हूं साम्हूं। नवीद कमर चयो आहे त वफ़ाक़ तजुर्बा करणु बंदि करे हुकूमत आइनी मामलनि ऐं माण्हुनि जे फ़लाह ते ध्यानु ॾे। पाकिस्तान तॾहिं मज़बूत थींदो जॾहिं सूबा मज़बूत थींदा। अवां चयो था त सूबनि खे वसीला वठी वफ़ाक़ खे ॾियूं। ख्वाजा आसिफ जे बयान ते रद्दमल ॾींदे नवीद कमर वधीक चयो आहे त ख्वाजा आसिफ गुल प्लाज़ा साने जी ॻाल्हि कई ऐं 18हीं तरमीम खे विच में खणी आयो। अवां मुल्क सां वॾा तजुर्बा कया आहिनि। तजुर्बनि सां मुल्क ॿ अध कयो। पहिरियां अवां गॾिजी 1 यूनिट ठाहियो त पोइ सभु गॾिजी बंगालियुनि ते कब्ज़ो कयूं। हाणे अवां म्यूनिसिपल सर्विस बि वफ़ाक़ खे ॾियणु चाहियो था। अल्लाह ख़ैर करे। कानून वारे वज़ीर आज़म नज़ीर तारड़ चयो आहे त असांजी ज़ाती राय खे ज़ाती राय सम्झो वञे। हर फ़ैसिलो पार्लियामेंट जी रज़ामंदी सां थींदो आहे। बाढ़ वाक़े में तबाह थियल गुल प्लाज़ा जे भर में वाक़े रंपा प्लाज़ा सख़्त मुतासिर। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी रंपा प्लाज़ा खे गैर महफ़ूज़ करार ॾेई छॾियो। SBCA पारां प्लाज़ा जे इंतज़ामिया ऐं दुकान मालिकनि खे नोटिस जारी। रंपा प्लाज़ा जे ख़तरनाक हिसनि जे इस्तेमाल ते पाबंदी लागू। कराची में बिल्डरनि ऐं इमारतुनि जे मालिकनि खे फायर सेफ्टी सिस्टम लॻाइण लाइ 3 ॾींहनि जो अल्टीमेटम। सिंध बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी पारां चेयरमैन आबाद खे लिखत में आगाही। ख़त में चयो वियो आहे त फायर सेफ्टी सिस्टम ते अमल यकीनी बणाए वञे। 3 ॾींहनि में सेफ्टी सिस्टम न लॻाईंदड़नि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ डेविस पहुची वियो। शहबाज शरीफ वर्ल्ड इकनॉमिक फोरम जे कॉन्फ्रेंस में शिरकत ऐं मुख़्तलिफ़ मुल्कनि जे सरबराहनि सां मुलाक़ातूं कंदो। वज़ीर आज़म मुआशी इस्तेहकाम लाइ सुधारनि ऐं मईशत में बहितरीअ ते रोशनी विझंदो। PP चेयरमैन बिलावल भुट्टो बि इजलास में शिरकत लाइ स्विट्ज़रलैंड पहुची वियो। बिलावल भुट्टो ज़रदारी आलमी अख़बारनि सां मुलाक़ातूं कंदो। PCB पारां भारत में वर्ल्ड कप जा मैच न खेॾण जी बांग्लादेश जे मौक़िफ़ जी हिमायत। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ICC खे ख़त लिखी छॾियो। इंटरनेशनल क्रिकेट काउंसिल मामले ते अॼु बोर्ड मीटिंग तलब करे वरिती। बांग्लादेश पारां वर्ल्ड कप लाइ भारत न वञण जे मामले ते गौर वीचार कयो वेंदो। PCB बांग्लादेश जा मैच पाकिस्तान में कराइण जी तजवीज़ ॾेई छॾी। मटियारी में हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी थियल नौजवान दम ॾेई छॾियो। सलमान बला हैदराबाद जी अस्पताल में इलाज दौरान फोत। वाक़े ख़िलाफ़ वारिस ऐं शहरी रोड ते निकिरी आया। क़ौमी शाहराह ते लाश रखी धरनो। कातिलनि जी जल्द गिरफ़्तारी जो मुतालबो। पुलिस ऐं 2 जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो। सांगर वेझो मुबैना मुक़ाबले में ज़ख़्मी थियल नौजवान नवाबशाह अस्पताल में फौत। अरशद कोटखानी जो लाश घर पहुचण ते वारिस सरापा एहतजाज। वाक़े ख़िलाफ़ संजोरो शहर में शटरबंद हड़ताल। वारसनि ऐं शहरियुनि पारां लाश रखी धरनो। पुलिस मुक़ाबलो जुड़तू करार। नोटिस वठी इंसाफ़ फराहम करण जो मुतालबो। मीरपुर माथिले में 1 हफ़्तो अॻु क़त्ल थियल नौजवान जे क़त्ल में घरवारी मुलविस हुजण जो इंकशाफ। पुलिस मक़तूल अबरार कराची जी घरवारी आसिया ऐं हुन जे भाउ समेत 3 ॼणनि खे हिरासत में वठी छॾियो। मक़तूल जे भाउ इल्ज़ाम हयो आहे त भाउ खे संदसि घरवारी 11 लखनि में सोपारी ॾेई क़त्ल करायो आहे। जवाबदारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करे खेनि इंसाफ़ फराहम कयो वञे। नारी जे वारसनि पारां इल्ज़ाम रद्द। गिरफ़्तारी ख़िलाफ़ SSP ऑफिस आॾो धरणो।